हम पुष्पा वर्मा बोले तनी प्लांट भोजपुरी के दर्शक लोग से पहचानी की ना। अरे हम जगत मम्मी हैं, भोजपुरी के सब हीरो लोग के माँ। वो भाग्यश्री बाड़ी ना हीरोइन, वो हमार नाम रखले बड़ी जगत मम्मी। अपना हिंदुस्तान में भाषा बा, ओ में भोजपुरी भी एगो भाषा बा। लेकिन भोजपुरी के लोग पहले बड़ा निम्न नज़र से देखत रहे। हमरा ई ना बुझाइल कि का है, शायद ऐसे के तनी संकुचित रहेले। जे दबंग बा उ तो दबंगे बा, आ जे संकुचित बा सीधा बा तो ओकरा के लोग बहुत बेवकूफ़ समझे। तो हमरा बड़ी दुख लगी कि ई काहे, सब तो एके भाषा एके देश के बाड़ी सब, फिर भोजपुरी के लोग काहे न समझेला। कुछ लोग हिम्मत जुटावल आ भोजपुरी में लोग फिल्म बनावे लागल। आ हमरा बड़ी खुशी भइल। रामानंद सागर जे रहनी ना, वहाँ के जे रामायण बनौले रहनी, वहाँ के हमरा से कहनी कि देख पुष्पा बहुत बढ़िया दिन आवता, सब काम वाम छोड़ के भोजपुरी में काम कर। देखिए एक दिन भोजपुरी के परचम सारा देश विदेश में लहराई। उनकर बात के हम गांठ बांध लेनी। आज देखी आज हमार भोजपुरी कहाँ से कहाँ पहुँच गई। बिहार और यूपी दोनों जगह रहल बानी, पलल बानी, पोसल बानी, बड़ भइल बानी। कुछ भगवान के कृपा रहे का कि हमरा कभी फिल्म लाइन में जाए के कोनो इच्छा ना रहे। आ हमरा यहाँ सब कोई जाए तो गवर्नमेंट सर्विस IAS IPS लोग रहे। तो हम तो इत्तेफाक से रामानंद सागर, हम कवियत्री भी हैं, गाना लिखे नहीं। तो रामानंद सागर हमरा के देखलन ना, बुलौलन अपना यहाँ लिखे खातिर। आ लिखते लिखते उनका यहाँ हम सुलोचना बना देलन हमरा के। आज समझी कि बस रामायण के अभिनेत्री भइल बहुत बड़ा बात रहे। ओकरा बात हमरा लगे जे सीरियल दूरदर्शन के आवे लागल कि बस गाना पीछे रह गई, अभिनेत्री आगे बढ़ गई। लक्ष्मी अगर हमरा हाथ में आ गई तो हमरा खातिर बहुत बड़ा, और हमरा कर्म पर, हमरा व्यक्तित्व पर ना, हमरा कर्म पर, हमरा अभिनय पर, तो समझी कि पुरस्कार के रूप में हमरा मिल गई। यही तो मैं कह रही हूँ कि मुझे स्ट्रगल करना ही नहीं पड़ा। बिकॉज जबकि हमने कभी सोचा नहीं था कि मैं फिल्मों में जाऊंगी, लेकिन हीरोइन बनने के लिए हमें पूरा समय चाहिए था। वो समय मेरे पास नहीं था। मेरे साथ मेरा परिवार, घर, उतना वक्त मैं नहीं दे सकती थी। एक वाक़या सुनाती हूँ आपको। मैं जमशेदपुर में हमरा के लोग ब्यूटी को चुनल लोग। ओकरा बाद हम एक जनी बात करत रहनी तो एक औरत बोलती है, अरे हाउ देखा ना, हाउ ब्यूटी क्वीन में भोजपुरी में बोलती है।